मोला ओकर सामने अपन इंप्रेशन बनाना रहिस हे, त हिंदी बोले हंव, त हिंदी बोले हंव, त आंटी आ रहा है कि। और संगवारी हो, ओकर अभी नहीं पता काय ह उड़िस हे अभी रे। त जय जोहार संगवारी हो, अभी रात के 1 बजत हे और अभी मोला पता चलिस कि सर मन पोस्टर लगात हे यही पीछे पे। ठीक है, मैं रायपुर में हूँ और सोए रहे हूँ, मैं देखे में फोन लगा, "सर, मैं भी आता हूँ, आता हूँ।" ठीक है, तो चलो चलथन, पीछे मोर गाड़ी खड़े है, बन गए वैसे, रिपेयरिंग के बाद वाले भी वीडियो में डालहूँ। ठीक है, तो चलो चलथन। तो संगी मन देखो, अभी हमन रात के 1 बजे, सर नहीं देखा, वो व्यस्त है एकदम, कर्मठ आदमी वो है। ठीक है, ललित सर हेबे एती हमर साथ में, जेन हा फिल्म ला डिस्ट्रीब्यूट करत है ना सर, तो फिल्म अच्छा चले, मोर डिस्ट्रीब्यूशन बने काम करे, क्योंकि रात को बेचारा घूम के पोस्टर लगवा पब्लिसिटी करत है। हाँ। और हमर सर भी साथ में है, बड़ दिन बाद मुलाकात होथे ना सर। कैसे घनश्याम? जियत खात हन सर, आपके राज में। बढ़िया है भाई। तो देखो कैसे पूरा मेहनत करथे, रात को रात भर पोस्टर लगथे, भाई मन भी साथ में हेबे। का नाम है सर तोर? अजी। का नाम है भाई तुम्हारे मन के? नाम बताओ यार। लजा गे का? तोर का नाम है भाई? हाँ, गणेश पुरेना। अच्छा, गणेश कुर्रे। पुरेना, हाँ। अच्छा, गणेश पुरेना। पुरेना, हाँ। अच्छा, तो गांव का नाम है पुरेना? नहीं, वो सरनेम। अच्छा, मैं भिलाई तरफ पुरेना है, मोर चाचा रहिथे तो मैं कहूँ पार्षद हे गा हमर भैया। हाँ। और भैया का नाम है? हैं? हेमंत पटेल और भैया दोनों मस्त पोस्टर लगात, मतलब सब हमन साथ देंगे अभी। महूँ यहाँ खाली वीडियो नहीं बनाऊँ, महूँ साथ दूँ। हाँ। हमर नाम लिखा है, तेकर सेती हमन ह ना एला मोर फोटो है तो महूँ चिपकाऊँ। मोर फोटो वाला कहाँ है? ऐसे यहू मोर फोटो वाला है। ठीक है, देखो, जेन मन ना रोथे पोथे ना पिक्चर में, तेन मन ला एक साइड रखे है। चलो। और जेन मन दबंग है, ओमन ला एक साइड रखे है। आओ थोड़ा आओ। ये हे चाचा लड़की के, ये हे पापा लड़की के, ये हे लड़का के, हीरो के माँ, हीरोइन के माँ, हमर अनिल भाई और विशाल भाई। ठीक है, तो पिक्चर में थोड़कन रोंधू टाइप के हे बा। अनिल तो शुरुआत बस में है बस, बाकी मस्त है भाई ह। ठीक है, और मैम अंजलि मैम तो ताबड़तोड़ एक्ट्रेस है ही है। ठीक है, और सर है जो पापा के रोल करे हे बा। और ये मोर फेवरेट, काय नाम है का मास्टर, अरे का नाम है जी? हाँ, मास्टर जी बने हैं, का नाम है सर? सर, मास्टर के कैरेक्टर करे हो, सर के का नाम है? हाँ, हाँ, तो ये सर है पप्पू चंद्राकर सर, फाड़ू कॉमेडी करे है। और ये हमर छोटे लाल सर, और देखा तो प्रोड्यूसर है, तबो ल बेचारा साइड में अपन फोटो डलवाए है, बताओ। जबकि बहुत अच्छा कैरेक्टर है सर के, हमर के गुरुजी बने हैं स्कूल में। और ये छोड़ ना, कचरा बोदरा आदमी है। ये मैं भागत हूँ साइड कोंटा में, और ये पोस्टर लगत है। आप कुछ बोलना चाहता तब बोल दे। अब देखो क्या है, बड़े बड़े स्टार लोगों का पोस्टर लग गया है, तो आप सभी को हम जैसे कचरा बोदरा आदमी लोग को देखने के लिए टाकीज तक आए ल पड़ही। अपील कर दे। 5 तारीख के प्रभात टाकीज में, और बाकी दूसर जगह अब्बड़ अकन हवे, बहुत जल्दी लिस्ट मैं बताहूँ, और आ भी चुके एवीएम चैनल पे कि कौन कौन टाकीज में लिस्ट है, मैं एक बार बता दूँ आप मन ला। ये बस स्टैंड वाला रोड, अब प्रचार जारी। तो संगवारी मन, अभी रात के बजत हे 3, लाइट गोल हे, पानी बहुत झमाझम गिरत हे। साइड में खड़े हन हमन सब, ललित सर हे, दिखत हे, और ये भाई मन हे नीचे कोती। भूपेन, अरे, लाइट अभी आगे कती, भूपेन सर कती हे, वो पीछे में सब हमन बैठे हन यहाँ पे, और लाइट अभी आइसे और पानी गिरतेच हे। और आप मन जो सुबह पोस्टर देखू और रायपुर में देख चुके हो, वो हमन रात को, मतलब रात भर जाग के लगाए हन ना सर? अभी पानी गिरे तक खड़े हैं। अभी पानी गिरे तक खड़े हैं, स्टॉप हो गए काम, लेकिन पानी चलत हे, बंद कर दे भगवान। तो संगवारी मन, अभी रात के 3:30 बजत हे और अभी लाइट आइसे और पानी अभी भी गिरतेच हे और हमन खड़े हन अगोरा में। और सर है, ललित सर, मतलब बहुत बढ़िया कहानी बताई सर। काय कहानी बतात रहे सर? अरे भुला गया यार। बता ना, बता ना। ये वीडियो चालू होती तो हमने सब लोग भुला जाते। नहीं, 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 वो काय, कैसे एक झन लड़की आत रहिस त काय कहे चला? नहीं, एक झन लड़की मोर रूम में रहिस हे। हाँ। और बड़ बेले बैठी रहिस ना, हाँ। तहन ओकर मम्मी आइस ओला बुलाए बर। हाँ। तब मैं ओला कहे हूँ, हाँ। आंटी आ रहा है। आ रहा है काबर के? अरे, मैं वो समय हिंदी बोले नहीं सीखे रहे हूँ ना। तो खाली छत्तीसगढ़ी? हाँ, छत्तीसगढ़ी बोला। अब मोला ओकर सामने अपन इम्प्रेशन बनाना रहिस हे, तो हिंदी बोले हूँ, तो हिंदी बोले हूँ, तो आंटी आ रहा है कि ओ अबे, नोट किया जाए कि ललित भैया यहाँ के जो भाभी जी है, बोले ये वीडियो पहुँचा देना, कोई नहीं। सर कैसे इम्प्रेशन मारत रहिस हे भाई। नहीं, नहीं, सर के लॉजिक ये है बताए के, सर के लॉजिक ये है कि मैं लड़का हूँ, तो कैसे लड़की ला रही है बोला, ओला रहा है बोलूँ, ऐसे ये काय कहा थे। और देख ले, अब बतावत मैं इम्प्रेशन मारे बर। सर, आप का यूज करते हो इम्प्रेशन मारे बर? मैं इम्प्रेशन मारे बर कुछ नहीं भाई, जैसे हूँ वैसने रहिथों, ऑटोमेटिक आदमी इम्प्रेस हो जाते हैं। और जो होना रहता है, आदमी नहीं जी, आदमी नहीं जी, लड़की ला। लड़की ला आज तक हम इम्प्रेस करे कोई कोशिश नहीं करे मोर भाई, ठीक है। जेला इम्प्रेस करूँ तेकरे शादी करूँ मैं। ओ। लंदर फंदर में नहीं रहूँ मैं। लंदर फंदर प्यार मोहब्बत से अपन दूर है, कैसे सर? संगवारी हो, ओकर अभी नहीं पता काय ह उड़िस हे भाई। अभी ये दे देखत हो, ऐसे खतरनाक रात में हमन घूमत हन, पानी गिरत हे, भगवान जाने कब रुकही। संगवारी मन, अभी खड़े खड़े अभी 4 बज गए, लेकिन पानी ह रुकत नहीं है। सब बोरिया गए हैं, फोन भी बैटरी खत्म होने वाला है। मच्छर भी अब्बड़ चाबत है, मैं तभो ले अब भीगत भागत घर निकलहूँ, काबर कि नींद अब्बड़ कस के लागत है। पास में रूम है, सरो मन ला तो बहुत दूर दूर है, ते मन अभी खड़े रही जब तक पानी रुके ना, दिन होए ना, ना सर? रुके रही हो ना अभी? हाँ, रुको ना, तुम रुके रहो। नहीं, समझ आया था सर। हाँ, नहीं। नहीं, नहीं। काट के छूटू ना सर। अच्छा, तो 5 तारीख के आप सब्बो झन ला आना है। आना है भैया। प्रभात टाकीज में। का देखे? जा रहा नहीं होता है। मल्टीप्लेक्स में। का देखे बर? पिक्चर देखे बर। शुरू हो गए मया के कहानी। और छाता धर के वो पानी गिरत हे। पानी गिरत हे। ये रायपुर में गिरत हे पानी, देखे बर आना है, ले शुरू हो गए मया के कहानी। हाँ, और काबर होथे पता है सर? काबर होथे, जब से ना ये छाता वाले पोस्टर लगना चालू हुए रायपुर में, ये वाला, तब से ना पानी गिरे के समस्या बढ़ गए है भाई। एकरे सेती पानी गिरत हे। तो बस, टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो ला शेयर वेयर कर दूँ। तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।